हम अपने जिंदगी के अनुभव कहते हैं। हाँ जिंदगी के गुड्डू भैया अगर है मंच ना रहे हाँ जब अगर चौकी टाली रही तो हाँ मंच कमेटी के लोग फंस जाए। वो कहे ब्यासी आई ढेर दूर के बाद में जब चिलकोहर के को घटना बताओ अच्छा चिलकोहर समियाना में गाँव नहीं रहे कुछ न खबर है ना ध्यान दिया जाए आज जनन नाच के प्रोग्राम रहे और वही में हमारे बूढ़ा भाई के गाँव नहीं रहे जन कृष्ण भैया हाँ वो बरतिया में 4 गो टाली लागल हाँ टाली हाँ आ 4 गो लौंडा रहल अच्छा आ वही घड़ी बादल मामा के गाना हिट कइले रहे हाँ आ 4 गो टलिया में 2 गो टलिया झर रहल हाँ झरल हां जी मुरझाइल हां आ गाना कौन आई रहे कब चढ़ली जवानी हां हां बादल मामा के गाना रहे कौन गाना कि चढ़ली जवानिया में बुलबुल ठंडा बेसी खो जाता ए राजा लाई तो मॉडल विदेशी लहंगा एसी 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 पेसी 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 आ यही गाना में फलौंडवा कूदस हाँ जब एसी एसी बजे नहीं तो कस एसी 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 पेसी पेसी रहे पेसी आ तले भइल का टलिया झरल रहे हां ए महाराज यही तरह कृष्णा भैया कूदल सलौंडावन हाँ तले जोन टलिया झर रहे हाँ ओही में 2 गो लौंडा छू गइल चू गइला स माने गिर गइल स हाँ तन के सारुक जा अब 2 गो लौंडा गिर गइल स ते गांव के लोग टांग के ओकरा के समियाने में राउटी न होला हाँ ग्रीन रूम हां हाँ जने में लौंडा तैयार होला हाँ हॉस्पिटल अब भवन गांव के लोग टांग के ले गए डॉक्टर साहब बैंडेज पट्टी गांव देहात के डॉक्टर कैसन है हाँ बैंडेज पट्टी कइले हाँ बाकी छोटका छोटका बबुआ बा हाँ है बैठल है ठनी छनिया एगो हे बाले एगो हे बाले उ खोजे तरह सके मार दे ए मार दे ओ कहां बड़ा सजन लौंडवा गिर रहला हां चुआ रहला स खुटिया वाला खोजत खोज आ तले तो देखला सर अरे होय अब कुछ बोला सना हाँ खाली रोटियां हटा के हाँ पर्दा अब तो लौंडा गिर रहला स वाह हिमालय खीस में मातल बड़ा स केतिया के चप्पल उठा के दौड़ल जाता और खाली रोटी हटा के ए खुटी वाला लौंडा हमारा वह बात मन पर गल है पवन चाचा आज अगर टाली रही अजय तेरे बूढ़ा भाई नाचत रहे महतर है कहीं चू जैता तो हमारा का हो पकेले गावे को वो होई एसी एसी काजी इसीलिए खाओ चैता के ठाटे जो से बांधल जाए हाँ ना बाकी तने को पचरा गौले रहला तो जुली आगे बढ़ू जा जाता ने हुरका ला तने हुरका पे आ जा खड़ा हो जा भाई आ गुड्डू भैया यह संसाज हो हुरका